सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। राजा हरिश्चंद्र महाराज की जय। गुरुवर्य महंत रामराव महाराज की जय। गुरुवर्य ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ए मंगल नाम तारो गाऊं रे, हरी रमतो रमतो आऊं रे। ए मंगल नाम तारो गाऊं रे, हरी। हरी मंगल नाम तारो गाऊं रे, हरी रमतो रमतो। मंगल नाम तारो। ए 14 विद्यारो तू छी र दान। ए 64 कला भगवान तारे कन। धुंडतो धुंडतो आऊं रे हरी। ए मंगल नाम तारो। ए वाहन बेसेन तोन देखां उंदरेरो। ए कान हातीरो तोन फड मारेरो। ए असो रूप लेताणीन आऊं रे हरी रमतो रमतो। ए मंगल नाम तारो गाऊं रे। रमतो रमतो। ए वळ सोंड तार मुठ छ ढेरी। ए वा, वा, वा। ए हातेरे माई मोदक उझारी। एकन रमतो लागो रे, रमतो, रमतो। मंगल नाम तारो। आहो। केरो सज्जना हो। वा, वा। ओ मंगल मूर्तीन प्रार्थना करताणी वा। म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हाव नी। तारे चरणी म शीस नमाऊं सेवालाल सरजे। तारे चरणी म शीस नमाऊं सेवालाल। ए तारे चरणी म शीस नमाऊं सेवालाल। तारे चरणी म शीस नमाऊं सेवालाल। ए तोन देखू डुंगर खोळाम। ए वा, वा। तोन ढूंढू छु समाज मेळाम। हा, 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 हा। देखतो देखतो आऊं सेवालाल। सेवालाल महाराज की। ए बंजारारो तू छी कुलगुरु। ए हवा। गुरु म तारे उसारो। ए बोल, बोल जरा। ए तोन देखतो देखतो आऊं छे। ए बंजारारो तू छी कुलगुरु। वा, वा, वा। ई समाज तारे सारू झुरो। झुरो। तोन धुंडतो धुंडतो आऊं। तारे चरणी म शीस नमाऊं। सांभळताणी विनायक दगडू चव्हाण मोगरा। हा। याडीरो बेटा, येनु सामती 51 रुपया आवच। वा। भिकू धनसिंग जाधव, हा। मोगरा, येनु सामती 21 रुपया बहुमान आवच। हा। वो दिने कहतेती सेवालाल महाराज जगदंबा देवी हजार हातेती देच, सेवालाल महाराज की जय। करताणी केर छ सज्जना हो, ये बंजारा समाजेरो। सेवे लागी सेवक झालो। वा, वा, वा। लागलो निज चरणा। करताणी केर छ, हे भगवान, हे सेवालाल मोतीवाळा, ये समाजेर कती तरी तारे सारा आस, करताणी तारे चरणेर माई झुकरे छा रे बाबा, करन तोन हाक मारेर छ, काई नडगो छ हमारो, काई अडगो छ, काई काम पडो छ। अडगो छ महाराज। पण कती तरी काई तरी हमार स्वार्थ गटारे छा, करन तोन हाक माररे छा, करन हाक मारेर छ। करते हुए वो बंजारा समाजेर वो पोर्या तारान वंदन करताणी मन केरो उद्देश असो, ई जे याडी चलेगी आपणे माईती, ओन 14 दन वेगे आणि असे सुपुत्र कार्यक्रम करन लेवाळा, वो सुपुत्रेन धन्यवाद देतो हुयो। ये भजनेन शिवाजी नंदू राठोड येनु सामती 11 रुपया बहुमान आये छ। मन केरो उद्देश असो छ सज्जना हो की याडीरो कतीतरी उपकार छ, वो याडीरो ऋण फेडे सारू। वा। याडी बापेरु कर पिंड दान बेटा, वेगो गयावर जन रे। वा, वा, वा। याडी बापेरु कर पिंड दान बेटा। याडी बापेरु कर पिंड याडी बापेरु कर पिंड दान बेटा। याडी बापेरु कर पिंड दान बेटा, घर गयावर जन। ए मारो वेगो गयावर जन। ए वा वा। करलनी याडीरो पिंड दान। ए हवा। अशी ध्यान माई लगाय द बेटा। घर गयावर जन। याडी बापेरु कर पिंड दान बेटा, घर गयावर जन। आहो, पिंड पदावरी दिले आपुलिया करी, माझे झाले गयावर जन, फिटले पितृत्वाचे ऋण। वा। देखो सज्जना हो, याडी बापेरो ऋण फेडे सारू। सारू। हाई कार्य कररे छा आपण। येरो कारण काई छ? वा। की जेणेकरून जीवनेर माई आताणी ये कार्य करेर छ, कसे सारू करेर छ, का करेर छ? हा। तो कतीतरी आपणो ऋण छ, हा। वो ऋण फेडे सारू हाई कार्य करणो लागत सज्जना हो। करताणी भजन कच ये ठिकाणी, ये भजनेन सांभळताणी हमार भाऊसाहेब रेवा चव्हाण मोगरा, येनु सामती 21 रुपया बहुमान आवच। हमार डायरेक्टर साहेब मुकुंदराव मानसिंग चव्हाण, हा। डॉक्टर देवीदास मुकुंदराव चव्हाण, येनु सामती 101 रुपया बहुमान आवच। सो शांताबाई, हमार नामदेव चव्हाण, येनु सामती 51 रुपया बहुमान आवच। आणि अंगेर चिटीर पिसा दिने। अच्छा। अच्छा, अच्छा, अच्छा। नाम कोनी म्हणा? नाम के दो। हाई। अच्छा, अच्छा, अच्छा। असो हुकचुक जरी हे घेणो। देखो, नवीन बोडी रच, केरी वकेडी लेताणी गोबर फेक दच। वा, वा, वा। जेताणी मालम रेनी वताणी काही। हा, वेगून मालम आव। हा, नवीन बोडी समजो आव। वा। हा। हमार प्रेमी भीमराव महाराज मोगरेकर, येनु सामती 51 रुपया बहुमान आये छ। वो दिने एका तिथी सेवालाल महाराज जगदंबा देवी 1000 हाते दिदे। सेवालाल महाराज की जय। करताणी कियेचा सज्जना हो, पिंडदान आज करन लिदे। हा। ओ याडीर, हा। आत्मान शांती मळे सारू। हे कार्य करणो लागत। सेच कच, हा। ई काई करो छ, ई आडंबर छ, फलाणो छ, बिस्तानो छ, कसे सारू करेर छ? अन का कररे छा? पण कररे छा। डॉक्टर रेद, तहसीलदार रेद, कलेक्टर रेद, मुख्यमंत्री रेद, पंतप्रधान रेद, हो। कार्य तो कररेच रे छ। चालताच कचा ये लोक पेट भरेर धंदो। पेट भरेर धंदोच काही आई। याडीरो कार्य छ। हो। आणि वो कार्य ना। हा। सांभळताणी शेवंताबाई बंशी राठोड हमार भाभी, एनु सामती 51 रुपया बहुमान। परेगाबाई, याडीर बेटी छे, परेगाबाई बाबूराव राठोड, एनु सामती 21 रुपया। रू कमी हेच काई को याडी। साटा कमी हेच। पाणी दो भरपूर पिके। लाडकी भेने वगाणा के जाव। पण लाडकी भेनेर तो घणो आय छे अब। अब हाय गई मत करो अब। से जना को महाराज। हाँ। काई खरो छ आपणे जीवनेर, याडी चलेगी, मुट्ठी बांध के आया, हाथ पछाड़ के जाना। देखो, मुट्ठी बांधन आय छा, आणि हातेर माई काई छेनी याडीनो ठल। सारी जगेम नर न नारे है। हातेम चुडी, एकाले हातेती जाए वो। सारी जगेम नर न नारी। ए लाकड केरे ओसतारेन, काचोड रोची विनाकार मन। ए हो, हो। एक दन कोण बाळे वो। धक, धक, धक। सारी जगेम नर न नारे है। काई कोनी लेगी। हो, ये भजन सांभळतानी डिगोळ बाप दिलीप बाबूराव चव्हाण एनु सामती 51 रुपया, पिनूबाई हमार दिलीप चव्हाण एनु सामती 51 रुपया आणि सरूबाई मुकिंदा राठोड एनु सामती 51 रुपया दिनी छ्या। वो दिनी एक हातेती सेवालाल महाराज जगदंबा देवी वोनून हजार हातेती दिये। हा। एकरेर माई 70रो, 100रो आवरेज देना के साटारो या वो देवीन के दियू म सेवालालेन। वाह। देख याडी अब। हाव। कारण का की जीवनेरो घणो आधार मोटो छ रे, कररे छा कसे सारू? पोटासाठी करते मी, पर्वा कुणाची। अब कशेर पर्वा छिया? छे, छे। ए याडी तारो घणो उपकार छ। याडी तारो घणो उपकार छ। ए याडी तारो घणो उपकार छ। दादी तारो उपकार छ। हो, असो जन्म दिनी याडी। वाह, वाह। नव। हा। ई जे 3.5 हातेरो शरीर छ। वो। देखो सज्जना हो, दी मंत्र देगे छ। वाह। देखो, पहिला मंत्र ये निरोगी काया, दुसरा मंत्र ये घर में माया। वाह। घरेर माई जर प्रेम हेणो, तो बोडी सदा कच, सासूबाई, चिने को खायची काई, हो। पोया कर दू काई। हो, प्रेम। जर प्रेम न हेणो नी, हा, पूछे नी सदा। हाड कतरी गज किमेती आईची काल। काल कोणती आई? घणो अवघड छे। हा। करतानी किये छ, याडी घणो उपकार छ तारो। वाह, वाह। उपकार भविष्यम फिटेवाळो कोनी। करन भजन कच। हा। अन याडी तारो घणो उपकार छ, दाई तारो घणो उपकार छ। ए जन्म दिनी याडी तू हमनेन। याडी रो तू दूध परान। बोल, बोल। काई केणो। ए याडी। यारो। तोताबाई मुकिंदाराव चव्हाण हमार बाई, एनु सामती 51 रुपया दिनी छ। अशोक शिवानी राठोड एनु सामती 21 रुपया। बाळू शिवानी राठोड एनु सामती, शिवाजी राठोड एनु सामती 21 रुपया, बळीराम रेवा राठोड पवार, एनु सामती 21 रुपया बहुमान आये छे। ओ दिनी एक हातेती सेवालाल महाराज, जगदंबा देवी हजार हातेती दिये। सेवालाल महाराज की जय। काई कू उपकार तमारो, घणे घणमेती आये छे याडी। संतोष दत्ता चव्हाण, एनु सामती 51 रुपया। वाह। उषाबाई संतोष चव्हाण, हमार बेटी, एनु सामती 51 रुपया बहुमान आये छे। काई प्रेम छे देखो संजय। काई देखो, अरे बापा, जीवनेर माई आताणी काई करेवाळ छा रे? से ठाले हातेती जायवाळ छा या। सेवेन उठो, घरेम जे भर मेली हणो जको गोळा करन लाव। 4 आटना। नाके मायर हणो, गळे मायर हणो, 4 आटना, पिसाना हणो तो महाराज सोनो भी लेलच या। काई लेलच? से लेलच। हाव, देन मेल। खिसा भी बक्कळ छ, एवढी ती एक गोळी। से खिसाच खिसाच। से ठाले जार वांच पणी। देखो सज्जना, काई छो जीवनेर माई। क्षणभंगुर नाही भरोसा। बे, आखरी देखे तमाशा। तमाशाच रे, काई भरोसे छेनी करन। याडी चलेगी, काई लेगी? काई कोनी लेगी, ठाले हातेती चलेगी। शेवट जातानी महाराज गामेरे भार जे करदुडा वेते जको सुदा तोड नाके आणि शेवटेन नाको रे, सोनो नाको जन हळ्याशी बारक्या असो देख रे नानक्या दी, एक गुंज। दी घुगरा चले जाय। हा, एकच, एकच तोड नाकच मुंडे। हा, हो ने। कतरा अवघड छ। अरे। याडी अतरा उपकार छ। देखो सज्जना हो, याडीरो अतरा उपकार छ, हा उपकार भविष्येम फिट्याळो छेनी। करतानी म भजन काई केरो छु। हा। अन याडी तारो उपकार, दानी तारो उपकार। ए, तडकेरे माई याडी किदी रात काम। ए, वा, वा। ए, सारी दन काम धंदो किदी ओरो नाम। ए, हवो, हवो, हवो। याडे। ए, याडी। हो। ये भजन सांभळताणी काळूबाई नागोराव आडे, वडवणीकर, इनु सामती 51 रुपया बहुमान आये छ। वा। ओ दिनी एक हातेती सेवालाल महाराज, जगदंबा देवी हजार हातेती दिये। होटो लाताणी केरी एकादी चिल्लर होटो दे रे हणू तो मन केते जाव आणि आती झल लेते जाव। हा। नजर हेणू तो एरकंती होटो आयरो आणि 50 दिन हे तो 100 झल्ले जा, पण डबल छोडो, पण चाले दो याडी। हा। काई अडचण छेनी, काई खरो छेनी, काई कराळो छु म पिसान। काई छेनी, या सवा ठाले हातेती जायर छ। हो। देखो, आवडा भलो अवडंबर। जगेर माई 100 देशेर माई नंबर एकेरो टाटा कार्य करन चलेगो। हो। पूर्ण 101 देशेर माई वरो संपूर्ण बिजनेस सेती मोठ जर कंपनी हणू तो अमेरिकाना टाटार छ। आणि शेवटेन काई कोनी लेगोन एक भिकारीर कुंडा तज्ञ असो बसारताणी से देन चलेगो, देन चलेगो, हाव। जो अब आपणेन हाऊच करेर छ। सको छोरा जर न पोसो, येर नाही करे लगो। हो। आपणे कन बाया हणो, उ जर काम करतो हणो, आपण सेवा करतो हणो, हा। आणि उ जर आचो पोसतो हणो, तो याडी ये गदड्यान छोड दो, वरनामेर से प्रॉपर्टी कर दो, आणि आपण आयुष्यरो कल्याण करलो, जीवनेरो कल्याण हे जाय। हा। करताणी भजन कच, हा। याडी तारो। ए भजनेरे माई कू बेसाणू रजान। बापू तुई सज्जन। अन याडी घाणो। बाबा तारो। मारी याडी काई शिकाई। देख, असं वात शिकाई। कचकच कांदा कापताना सुरीतून बोट हुकलय। काहीतरी गाणं छ नी? हाव, छ नी। हा, कढईवर तेल तापलय, पाहुणं जेवला काय? छ कोनी? हैस्यन हरदे मावगो। वा। पण याडीर उपकार छ। हो। जे वेळेस महाराज धर्म परिषदेर माई, जे वेळेस शिकागोन धर्म परिषद भरावती, हो। जना ओ ठिकाणी विवेकानंदेर महाराज ओ ठिकाणी निवड किदे। हाव। जना घर आताणी धासन आयो। आई, याडी, ए मार मा, हा। काई केहणो जको केहणो, मुझे शिकागो को जाना है। कसेन जावड़ो जी बेटा? तो कला मन धर्म परिषदेर माई मारो नंबर लागो छ। हाव। याडी जको सुरीती जको भाजी काटरी ती। हाव। कर, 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 कर भाजी काटरी। हाव वटाई भाजी अन सुरीतीनी हायनू फेकतानी। हाव। काई केरो छी? काई केरी? हा। वटाई सुरी, हा। अन भाजी दिनी हानूच फेकान। अरे वा। जना, हा। विवेकानंद स्वामी देखो, वात घण महत्वेर छ सज्जना हो। वा। नाही भजन सांभळे, तरी एक वात जर ध्यानेम रे दिनो तो जीवनेरो कल्याण वे जाय। कल्याण वे जाय। जे वेळेस याडी परीक्षा लिदी, जन विवेकानंद सुरी वटायो, सुरी वटाताणी याडीर हातेर माई दिनो, जन सुरीरो आसो खेळ र, ऊ सुरी दोई दिवडीती धार र, वा। उचेती बी न हेटेती बी। जन हाव सुरीरो मुठ आंगेती कर दिनो, अन हातेर माई सुरी पेटे सामू लगा लिदो, अन मा ये सुरी लेल कलागो। हाई सुरी देना की याडी जको मुठेन पकड़ लिदी। बेटा, तू अब जा सकता है। कत जाईस? शिकागो परिषदेर धर्मेन जाईसी कलागो। का जाईस? धर्म परिषद। तारो धर्म परिषदेर नंबर लागो। हाई योग्य छ। याडी सीतेपर्यंत निस्ता परीक्षा कर लिदी निया। चावळ सिजगो करन जर दिटे, तो कुदे कचे आपण? खसकाताणी माय हात घाल देन बुडेर लावाचा काई? हा, हा। नाही, उच्च दिलं। उपरे देखला, हा। हळ्याशी देखला। वा, वा। येंडेर नाही बोलरो छ का घणो बकळरो छ। हो। किमी आलडारो छ, सोरेम बोलरो छ। वा, वा। तालेम बोलरो छ, कु बोलरो छ, यशे वळखलच। वळखलच, वळखलच। पछ हळ्याशी देखलच, सिजगो चावळ। वा। नता आज बुडी बाई मळी, हा। हेट जळगाव, माई धोळोगाव, अन उपरेती शेवाळ्या। वा। असो जर चावळ रांती हेणू, तो काई खरो छो जीवनेर माई। छे। वो याडीर उपकार छ, अन वूज याडी शिक्षण दिनी करताणी, आज याडीरो उपकार छ करन म भजन केरो छु। याडी तारो दादी तारो। माई किदी याडी काम। जोळी बांधी झाडेन लिदी नाम। बोल, बोल, बोल। बेटा तारो। याडी तारो। ए नाके बोटेती याडी काढी तारो विष्टा। पियाली कोनी सेवा तार माता। याडे। याडे तारो। नके बोटेती याडी किदी। हा। छेनी वतरा विष्टा काढ दिनी। वा। बेटा, या सुसु, बेटा, असे घाण करनाको। वा, वा, वा। याडी कोनी विचार किदी। धासन आई, हातेती काढी रे, हातेती धोई, 1 लाख रुपया दुचू, गुदो छ काई महाराज, एकांदी महाराजेरो तम को भेन मन कोई। कसेन धोय? हात सदा मोती महाराज बलावानी हम। खपका, हा। पकडताणी। मार बापूरो? कोनी। स्वतःर बापेरो? अच्छा। कोनी। आसंगणी जाईना। हा। मुंडेरो लाड बापू। पण मार याडी, हा। अतरा उपकार छ। हा। सब मळ जाय, पण याडी बाप मळेवाळ छेनी। करन भजन गच। आई मळ जा ना बंगला ना गाडी रे, कोनी मळ बाप याडी रे। आई मळ जाय तो ना बंगला ना गाडी रे, मळ कोनी बाप याडी रे। ए जगेर माई कोना छेनी काई ज्ञान। वा, वा। ए कोनी मळ हाई सारी जगे माई ध्यान। मान, मान। ए तरी कोनी तोना मळ सारी गुण गोडी रे। कोनी बाप याडी रे। जाय तोना बंगला न गाडी रे, मळ कोनी बाप याडी रे। हाव, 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 कोनी मळेवाळ बाप याडी। मळेनी। कोनीच मळेवाळ। विनाकारण मळेन छ का? मार याडी जर, हा। महाराज असो उपकार छ। हा। कती जर चलेगो तो बेटा। आओ। खादो काई रे बाटी? याडी विचार। किदो काई रे जेवण कच। हा। आणि घरेवाळ जर फोन किदी। हा। आज हॅलो। हाव। ए मार राज। वा, वा। कतराक दिने आज? हा? लगेच। हाव। कतरा अवघड छ, अतरा फरक छ। वा। मार याडी जर फोन लगाई तो आंगडी विचारच बेटा। जेवण काई किदे? काई खादो क? हाव। काई लिदो क? हाव। आणि जर घरेवाळ फोन किदी, ठालो मत आजो रे। करताणी मार याडीर माई चार प्रकारेरी याडी छ। वा, वा। माऊली। हा। एक छ संकिनी। बे। दुसर छ डंकिनी। वा, वा। तिसर छ हस्तिनी। हा। आणि चौथ छ पद्मिनी। बे। ये मार याडीरो प्रकार छ। वा, वा। मार याडी पद्मिनी वेत्ती। हो। वा। मा दिटो छू। आपण छेनी वतरा कष्ट किदी। जार काढे तर मार दगडू फुफा। हाव। मार याडी फुफी। हाव। छेनी वतरा कष्ट करताणी ये चंदू भिया ढोर चराव। ओ टाइमेन म देख मेलो छू मार आखीती। आणि ओ टाइमेन काई हाल र वोनोर। खायेर हाल। खायेर वेला र। आवनी से। दी बारकीसी बारकीसी छोरी। हा। गंगा जमुनार नाई। हा। ओ फरेवाळ। हा। आणि वो याडीर उपकार छ। म काई केरो तो की शंकिनी केन कछ। हमारे एक मित्र महाराज चलेगो कार्यक्रमेन। हो। अब महाराज आया को तो कोई आदरच करच। कोई। आओ महाराज, बेसो, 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 सोफा सेट बेसो, हा। पाणी लेऊन दो, पाणी पिओ, चहा पिओ, एक कच कोनी दूध लागत छ, एक कच कोनी मन असो जम, जे जमे जको जमे। हो, वा। महाराज मस्त जाताणी सोफा सेटे बेसगो। हो। सोफा सेटे बेसगे जना सोफा सेटेर ऊपर बेसगे। आणि महाराज एवढी एवढी अडके लागो, लारा अडकगो। पण एक हमार याडीन ये संकिनी जको एक सवय छ। हो। ये टिकली काढ्याळी, बाथरूमेम लगा द्याळी। हो। दुसरे टिकली काढ्याळ, सोफा सेटेप लगा द्याळ। अन हाऊ महाराज जको बेसगो सोफा सेटेप, वा। वाया कार्यक्रम हेगो, परभातीन चलेगो, परभातीन केलागो, हे मेलाळा केलागो, काई मेला, हे कपडा काढन दे केलागो, खोचू। ई काढ कपडा न दे नाकी, दे नाकी जन हानो दिटी याडी, याडी केलागो। आणि ई तो काई काई टिकली। तू भाजनेन जायची का कसेन जायची? भाजनेन जायची का कसेन जायची केलागो? मरगी सारी बुंबडी, तू कसेन जायची केलागो? वा। अरे हेगो तरी काई सुदो कनी। तू कसेन जायची? हेट ती उच, हेट ती उच वचकळ। वा, वा। मग हाले हाले मा भाला कपडा दखी ती। हाव। अन अब काई हेगो म्हणू येन। टिकली लागरी। हेगो तरी काई हेगो। हा। जना केलागी देख केलागी तार कपडा पर टिकली। ई लागरी टिकली। ई कते ती राजको मनक। मरगो चंडाळ आठ दाड बाटी कोनी हेते हो महाराज। संशय रोग येऊन महाराज। मार कन आये महाराज केलागो फुटगो, मार काई चुक चुक ही। हा। काई करू रे बापू, मारा ढ ढ रो। हा। मको म कूचू समजान, बलाय हो, काई चुक छ वर। सोफा सेटे बेसगो, लारती चिट टिकली लागी, ऊ काई काई टिकली। बना को येन कच या काई कच, येन कच डंकिनी। घरेम ई हेगी डंकिनी। वा। अन दुसर, वडती माटी काम करन आणो, सारी दाडो पाणी न रेणो, अन भारती आणो, हा। तन कसेन लायते? हो। तू कसेन छी? दिसतात तर काय छी काई? उपरेती ठंग, वजा। हा। उपरेती, टन, उपरेती, टन। हा। मार दिनी की याडी आहे। मार मालक कायच मारच आहे। मार मालक कसं मारच म्हणा। हा, वा, वा। कळून या। ओ मालकेर से हात का जे हेणु हारता जको उतर जा। उतर जा। लेल रे, लेल राजन। पाणी पिले। हाव। पाणी दे नाकणू। भलाई दी चोटे मार दे, पण पाणी दे। तू घणो मारी छी, ए, काई मारी छी। करताणी तार हातेम दिनेच काई। ई केरडी तार हातेम दे मेलेच, सुदो समाळ। ए मारो राजा। तारी गावडीना सुदो समाळ। ए मामा सुदो समाळ। ए। तारी गावडीना सुदो समाळ। ए काका सुदो समाळ। ए या, तारी गावडीना सुदो समाळ। ए मामा सुदो समाळ। आहा। तारी गावडीना सुदो समाळ। ए कामा सुदो समाळ। हाव, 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 करताणी के मेलेच साधू संत, के मेलेच सज्जना हो। मना सज्जना भक्ती पंथेसी जावे, तरी श्रीहरी पाविजे तो शोभावे, जनी निंदती सर्व सोडून द्यावे, जनी वंदिती सर्व भावे करावे। देखो सज्जना हो, करताणी मनेती शरण जाणो लागच, ये मनेन समाणो लागच। करान भजन कच। हा। तारी गाडीन सुदो समा। हे मामा सुदो समा। तारी गाडीन सुदो समा। हे काका सुदो समा। ए, जेवाडी जाणून ओवाडी जाव। ए, वा, वा। देखावून आज कोणी न खाव। ए, हो। तोड येरा पा। काका सुदो समा। वा रे वा ढोलक्या। तारी गाडीन सुदो समा। ए मामा सुदो समा। हो, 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 वढाळ गाय। वासना वढाळ गाय, गड्यानो वासना वढाळ गाय। शाबास। जिकडे जाऊ नये तिकडे जाय, म्हणून याचा मोडावा पाय। पाय। ये गावडीर पग मोडे सारू, ई घण खतरनाक छ या। हो। येन पगच तोडणू लागच। ई लंगडी जर हेगी, तो पचच घर बेसच। न ता लंगडी न री तो गा खतरनाक डोकरी। कत्तेन बी सारी तांडो फरन 10 घर तरी चेताय। वा, वा, वा। हाव गावडी। काई मत रे दा, पण वासना वढाळ। बा, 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 बा। हा। येन केरो डंकिनी। गाईचा गोरा मन पवन। डंकिनी के। हा। हो, डंकिनीरो प्रकार छ या। हा। करताणी मन केर छ। जीवनेर माई आथाणी काई करेर छानी, काई करेर कोनी, जेर जेन सोचेर छ या। वो याडीरो उपकार छ। हा। करन भजन कच। हा। याडी तारो। ए, काई कुये जग तारी तारी माया। ए, वृक्ष जशी तारी छाया। ए, हवा, हवा। दादा। तारो कमी देखा नाम। हो, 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 जीवनेर माई जर याडी जर उपकार हणो, तो अतरा उपकार ये जीवनेर माई जगेर माई केरी छेनी। छेनी, छेनी, छेनी। करन म याडीरो केरो छु। हा। मार याडीर अतरा उपकार छ। एखादी वटवृक्ष झाड रेणो। आणि वो झाडेर जर येतो कोई बी आव, राजा, रंक, फकीर, डुकर, बळद, ढोर, केनी केनी मत आदर रे। शिळ छेंडी सेन सारखी दच। मारी छेंडी म कच काई केनी सज्जना। करन वो याडीरो उपकार छ। करन म भजन केरो छु। सेज मळ जाय तोन मंगलन। ए कोनी मळ बाप याडी रे। सेज मळ जाय तोन मंगलन गाडी रे। कोनी मळ बाप याडी रे। ए गायाला मत तारे आवाजेना। रे रे माई बोल मोटो भिया तोन। मत कर घणा तू हाडा हाडी रे। कोनी बाप याडी रे। सेज मळ जाय तोन। गाडी रे, मळ कोनी बाप याडी रे। हो, हो, हो। सेज मळ जाय बाप्पा। पण मारा जीवनेर माई याडी बाप भविष्य मळ्याळ छेनी। हा। करताणी ये भजन सांभळन मोहन बंसी चव्हाण येनु समती 51 रुपया बहुमान आय। सज्जना हो, देखो मार याडी पापत्ती आवगी, दुःख वेगो। देखो सज्जना हो, हा। दुःख अतरा वेगो छ, वा, वा। वो दुःखेन परिवार छेनी। छेनी, छेनी। न देना वाह। दोष किस्मत को, विपत्ति तो सब पे आती है। न देना दोष किस्मत को। वाह। विपत्ति तो सब पे आती है। विपत्ति तो सब। आई आंधी उंदा पे। वाह। सरावन पड़े मूर्छित, न देना दोष दशरथ को, विपत्ति तो सबसे आती है। न देना किस्मत को, विपत्ति तो सबसे आती है। तमार मुंडा काई फोडलू काई, स्वरेम बोलो नी। हाव। नसता हायनु धजाई साटा माईन। देखो बापू, मन केर छ की जीवनेर माई अतरा एक भजन बोलू छु, पूर्ण करू छु सज्जना हो। हाई विपत्ती आवगी मार याडी प, मार फुपी प चलेगी सज्जना हो। देखो, न देना दोष किस्मत को, विपत्ति तो सब पे आती है। विपत्ति तो सब आई राजा राम पे। वाह। विपत्ति तो हाँ। आई राजा राम पे, वनवास चले सीता माई। न देना दोष कैकेयी को, विपत्ति तो सब पे आती है। ये भजन सांभळताणी हमार शंकर पवार राठोड, येनु समती हमारो प्रेमी क्लासमेट हमारो, ओनु समती 51 रुपया बहुमान आय छ। देखो सज्जना हो, प्रभु रामचंद्र वने निग्यो, विपत्ती ऊपर आवगी, तो आपण तार मार हमार काई कता छिया। चिल्लर, करताणी चिल्लर। मन केर छ उद्देश, विपत्ती आई, पण दोष कैकेयीन दिने, पण दोष मत दो रे बाबा। आहा। जीवन में बहुत विपत्ति आती है, काई आयनी ये संसारेर माई। अनेक विपत्ति तो आई पांच पांडव पे। वाह। चीर हरण हुए द्रौपदी। वाह। न देना दोष कौरव को, विपत्ति तो सब पे आती है। देखो सज्जना हो, विपत्ति आई पांच पांडवे प, पण दोष कैकेयी ओन दिने, ऊज दोष पांडवेन दिने, ऊज दोष वो पूर्ण जे राजा वेते, वो कौरव, 101 कौरवेन दोष दिने रे बापा। करन भजन कच जीवनेर माई, ए सारी मळ जाय तोन मंगलन गाडी रे, कोनी मळ बाप याडी रे। जाय तोन मंगलन गाडी रे, कोनी मळ बाप याडी रे। ए हीरा दिनी जलमी छो राजा। ए वा वा। ए जग देखेन आई कसा आई मजा। ए जमळ कोनी कोणाया गाडी रे, बाप याडी रे। तोन मंगलन गाडी रे, कोनी मळ बाप याडी रे। हो, करताणी केच सज्जना हो, ये जीवनेर माई आताणी से मळ जाय, पण बापन याडी मळ्याळ छेनी। मळे, मळे। करताणी हाई, हा। मार जे भजनेर सेवा छ, ये भजन रूपी सेवार माई, म ये ठिकाणी मार जे फुपी छ, ओर आत्मान चिरी शांती मळणो, करताणी मार जे हाई पूर्ण सेवा ओ ठिकाणी अर्पण करू छु आणि मार सेवान पूर्ण विराम दू छु। प्रभू तुम्ही महेशांचिया मूर्ती, मी तो दुबळा रचितसे भगती। जरी बोल कराल गंगावती, स्वीकाराल की माय बापा। मज पांभारासी काय थोरपण, पायीची वान पायी बरी। मार जे बोल छ, एड़े वाकडे एकादी जर शब्द वळवाकडो चले गो, तमारा बुद्धिरो दोष समजो या। म अतरा हेतो हुयो आचो लो, वाईट फेक दो, अतरा केतो हुयो, मार सेवान आता पूर्ण विराम दू छु। मारी शेवटेरी वाणी र, दोन सेवा। पामरी याडी। ए तू परदेशी, तू उपकारी, तू गुरु अवतारी रे। सेवालाल चलू। हो, सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।